जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है मोर फिर से आज एक नया ब्लॉग में। तो आज के ब्लॉग में तो बहुत से चीज़ होने वाला है। आज सावन के दूसरा सोमवार है, सब झन ला ढेर सारा शुभकामनाएं सावन के दूसरा सोमवार के। अउ अगले सोमवार के तो पूजा वूजा करेन, जो कि ब्लॉग नहीं बना पाया हूँ मैं, तो आज के ब्लॉग में दिखेंगे महादेव को पूजा करते हुए। अउ अभी फूल वगैरह ले बर जाना है, वो सब देखो। तुहर क्वेश्चन रहिसे होम टूर देखना है, होम टूर त अभी मैं तुमन ला दिखाहूँ। होम टूर में कौन पास रहिथँव हूँ, कौन से घर में रहिथँव हूँ, कहाँ रहिथँव हूँ, का किराया है कि मोर घर हरे, का हरे, सब बताहूँ मैं अभी तुमन ला। अउ तीन चार क्वेश्चन होही तुहर, जो कि अभी रिप्लाई दूँ मैं। तो वो डॉन तो नहा धो के दे तैयार होवत हे। कैसे डॉन? हाँ। अउ मैं अभी सो के उठे हूँ, तो मोला अभी नहा धो के मिलेंगे फिर, है ना? तो तब तक के लिए बने रहो मोर ब्लॉग में, एंजॉय करो। तो संगवारी हो, फाइनली मैं नहा धो के हो गया तैयार, लेकिन मोर डॉन ह मोर से पहले के नहा रहे। अब मुझे चिल्लात रहिस, नहाए नहीं हस, धोए नहीं हस, फूल ले बर जाबो, इलाज ही था, महादेव पूजा करना है, 12 बजे के बाद नहीं करे, ऐसा ऐसा कि अब खुदे तैयार नहीं हुए, अभी देखे थे का करत हे। अब सब ला रूम ला साफ सफाई करे हँव, कपड़ा वपड़ा काचे हँव त नहीं, त नहा के बस तैयार हो गए, त मतलब तैयार हो गए चौवल। या, मैं तैयार हो गया हूँ, मस्त नहा रहे हूँ, धो रहे हूँ, कपड़ा उपड़ा पहन रहे हूँ। अब जाएंगे हम फूल वगैरह लेवे, फिर फूल लेके आओ, फिर पूजा करेंगे। कैसे रे? हाँ। हैं? मांग भरत लाडली। तो चलो मिलथन फिर फूल दुकान में, ठीक है। तो संगवारी हो, हमन आहन फूल लेबर, ठीक है। मैं, बुबू और मोर साथ में आए ये छोटा डॉन। आयत ना माही? आयत ना दे, हाँ। हाँ, दादा। तो इधर देखिए, आए तो स्माइल कर, मोबाइल को देखिए। ये हमार करना फूल लेबर आए, लेकिन मैं फूल लेबर आ तो रहे हूँ, लेकिन कल के ये मोर एक ठो जो बहु फोन है वो टूट गए। वो फोन ला मैं ये भैया के दुकान में रिपेयरिंग करे बर दे रहे हूँ, जो कि चार पांच जगह पूछे हूँ ओकर रेट ला, तो मोला हर जगह 200-400 रुपये एक्स्ट्रा बताइसे। वो भैया से पूछे हूँ, तो जो सही रेट है वही रेट बताइस, तो बोले भैया चेंज कर देबे करके। तो ये फोन देख ले रहो रामनगर में कर्मा चौक के जस्ट बगल राज मोबाइल करके है। फोन भैया, फोन ला दिखाबे का? कर्मा चौक के जस्ट बगल में भैया के शॉप, कम में वो बना के दे दिस। त अगर आप कर्मा चौक में एरिया में रहते हो तो मतलब फोन बनवाना हो तो एक बार विजिट जरूर करो। तो लोकेशन बता दे भैया दुकान के। कर्मा चौक, राज मोबाइल, गोटा रोड। राज मोबाइल करके। फोन जो है पूरा कम्बो उड़ गई से बना के दीस भैया, ग्लास लगा के दी, वो भी साथ में। आहो, ग्लास फ्री है आप मन के लिए, ठीक है, है नहीं भैया? हाँ। चल, बिल्कुल कर दिया। आओ एक बार विजिट करो, फिर मिलते हैं अभी फूल वाले दुकान में माही डॉन के साथ में। ए माही, एक नंबर आदमी वहीं मिलते हैं फिर फूल दुकान में। अरे वो आदमी फूल ले बर आए और फूल पूरा मुरझा गए बेचारा। एक दुकान में। हमन आ गेन घर, फूल पत्ता लेके, फूल वगैरह। अब एकर बर केला भी लेके आ गे, मैं खावत भी है। कैसे माही, का खात हस? का खात हस? हैं? केला? केला खात हूँ कहत हे। अउ यह डॉन थाली सजात पूजा करे बर, न रे? हाँ। फिर पूजा करेंगे, फिर देता हूँ तुमन ला मैं अपन रूम के टूर, मोर घर, मोर बाड़ा सब दिखाऊँ, ठीक है? तब तक पूजा करेंगे, फिर मिलते हैं पूजा के साथ में, अभी पूजा के बाद में, ठीक है? संगवारी हो, पूजा चलत अभी, पूजा, साफ सफाई। कैसे लाडली? साफ करत हे, ओकर बाद पूजा करही। फिर मिलते हैं पूजा के साथ में। पूजा के साथ में नहीं, पूजा के बाद में। अब अगर पूजा के वीडियो देखना है तो फिर इंस्टा में जाओ, रील डलही, रील में देखो, ठीक है। संगवारी हो, अभी तुमन एकर पहली देखे हो कि हमन पूजा करे के बाद में मैं मस्त सो गे रहेंव, थोड़ा सर्दी अउ बुखार धर ले, मोर तबीयत खराब लगत रहिस। त अभी शाम के मैं आया हूँ छत में, जहाँ मैं रहिथँव ओकर छत में आया हूँ। त ये ओकर छत है, ठीक। ये मतलब अतना के नीचे में सिर्फ घर मालकिन मन रहिथे, अउ ये साइड भी पूरा रूम ही रूम है, ये भी पूरा रूम ही रूम है। ये बाड़ा है, मतलब जिहाँ हमन रहिथन ओकर नाम रखे बाड़ा, ठीक है। वो दीदी देखत हवय वीडियो बनात करके बाड़ा है, ठीक है। यहाँ हमन रहिथन, अउ ये लोकेशन एग्जैक्ट हरे रामनगर, ठीक, रामनगर बोले तो ये गली से बाहर निकलबे ओला बोलथे गोपाल नगर, गोपाल नगर बोलथे। त अब तुहर कोई कोई क्वेश्चन के मैं आंसर देता हूँ, ठीक है। त पहला क्वेश्चन ये रहिसे कि तुमन कतना पढ़े हो, है ना? त ये पास सामने में डॉन है जो कि रील बनाए के तैयारी करत हे, एकर से पूछ सकत हो तुमन कतना पढ़े हो। बताबू कतना पढ़े हस रे? 10वीं। हैं? आधा 10वीं, आधा। 10वीं, ये 10वीं पढ़े, ठीक, अउ मैं 12वीं पढ़े हूँ। अउ नाम पूछत रहे हो दोनों कोई के, तो सुन, तोर नाम का है? तुलसी साहू। अउ मोर बोले तो सत्येंद्र साहू, है नी? अउ मोर साथ में पार्टनर, एकरो नाम पूछ ले, तोर का नाम है लुड़कू? थामेश निषाद। थामेश निषाद, ठीक। मोर सत्येंद्र साहू अउ मोर मैडम के का नाम है, फिर से बता। तुलसी साहू। हाँ, अउ तुहर एक ठो कौन से क्वेश्चन रहिसे, कौन से क्वेश्चन रहिसे कर, कौन से क्वेश्चन रहिसे तुहर समझ में नहीं आत मोला कि का नाम है तो पूछ जाओ। हाँ, कि किराया के रूम हरे या फिर तुहर खुद के करके पूछो, ठीक है। त ये हमर किराया के रूम हरे, ठीक है। वो वाला रूम है, अभी नीचे जाके दिखाऊँ मैं आप मन ला मोर रूम ला। किराया के रूम है या फिर वीडियो में देखियो, फिर भी दिखा दूँ मैं। किराया के रूम हरे, अउ ओकर रेंट है हमर 2000 है, सब चीज़ करके, बिजली बिल वगैरह करके। बिजली बिल कभी ज़्यादा आ जाथे, 2100-2200 भी पड़ जाथे, लेकिन मैक्सिमम हमर 2000 ही किराया है। पानी वगैरह, पानी बर ओदे बोर है, बोर भी है, अउ मंदिर भी है ओ पास। एती बीच में पूरा एती सीधा ऐसे गाड़ी लगथे सब झन के रूम वाला मन के, अउ बाकी सब साइड साइड, साइड साइड रूम है। पास टंकी है, नीचे में पानी आथे बर्तन वगैरह धोए बर। त हमर किराया के रूम हरे। अउ एक भाई के कमेंट आए कि भैया ते कतना कमाथस, जेन में तोर पूरा घर के खर्चा चल जाथे बोलिस। त तोला मैं कतना कमाथंव, त मैं तोला कैसे बताओं भाई, काबर कि कतना कमाथंव ये चीज मोला खुदे नहीं पता। कैसे डॉन? पता है तोला कि मैं कतना कमाथंव? जानथस? मैं कतना कमाथंव मोला खुद नहीं पता भाई, जतना भी कमाथंव ऊपर वाला के देन से मोर घर चल जाथे। मोला एग्जैक्ट खुद नहीं पता कि मैं कतना कमाथंव, ओकर वजह से तो नहीं बता पाऊँ, काबर कि मोर काम ऐसे है भाई, आज करहूँ त कल मोला पैसा मिलही, ऐसे वाला मोर काम है, त मोला पैसा मिल जाथे अउ खर्चा भी हो जाथे, घर भी चलाना है भाई। एक महीना से मैं वेट नहीं कर सकूँ ककरो नौकरी करना ना, मोला गुलामी लगथे। ये जो काम करथंव ना, मैं राजा ड्यूटी है, मोर मर्जी से, मोर मन है तो जाऊँ, नहीं है तो नहीं जाऊँ। अब तुमन बोलहू कि ये भी तो नौकरी हरे, लेकिन मैं नौकरी नो हंव, परमानेंट करबे ना, ओला नौकर बोलथे। भाई मैं परमानेंट नहीं हंव, मैं अपन मर्जी से जात हंव, मोर मर्जी रहिस जाहूँ, मर्जी रहिस नहीं जाहूँ, ये वाला। तो ठीक है, पेमेंट मैं एग्जैक्ट नहीं बता सकूँ, अगर बोलबे तो मोर एक दिन के भाई 8 घंटा जाहूँ तो 500 रुपये है, ठीक। अगर लोकल में जाहूँ तो 1200 रुपये है, बाहर जाहूँ तो 1500 रुपये है, ठीक। तो सबके अलग अलग रेट है, तो मैं जेन हिसाब से कभी कम कभी ज़्यादा ऐसे भी बनथे, तो भगवान के देन से जितना भी बनथे मोर घर चल जाथे भाई, ठीक है। अब तुमन ला मोर होम टूर करात हंव मैं, ठीक है। होम तो नहीं है भाई मोर, देख रहे हो, एक ठो रूम में ही रहना है मोला अभी फिलहाल के लिए। तो रूम के तुमन ला टूर दिखा दूँ कि रूम कितना बड़े है नीचे जाके अभी। अउ कोई कोई भाई के कमेंट है, जेला भी मैं चेक करके 2 मिनट बाद तुमन ला बतात हंव कि का का क्वेश्चन है, ठीक है। त एक ठो क्वेश्चन है कि मतलब अक्सर सबसे ज़्यादा क्वेश्चन मोर कमेंट में वही पड़े, भैया ते रायपुर में कहाँ पास रहिथस, कहाँ पास रहिथस? त मैं रायपुर में भाई कर्मा चौक आबे, ठीक, कर्मा चौक रामनगर, रामनगर कर्मा चौक, कर्मा चौक से जस्ट सामने में महावीर ज्वेलर्स है, ओकर सामने वाला चौक में, वहाँ से लेफ्ट वाला गली बोले तो गोपाल नगर बोलथे। जहाँ तक मोला उतना एग्जैक्ट नहीं पता, काबर कि मैं यहाँ रहता हूँ, काम में जाता हूँ, काम से आता हूँ, फिर घर, घर से काम, बस यही चलथे भाई मोर जिंदगी में, जीवन में यही करना है मोला। और एक झन भाई है, जो मोर तीन से चार वीडियो में कमेंट करे, "भाई तोर व्लॉग में मोर नाम ले दे, नाम ले दे" करके। जब भी मैं व्लॉग पोस्ट करता हूँ ना, तो बोलथे, "भैया, तो फिर से मोर नाम नहीं लेस" करके। और भाई के नाम है मनीष साहू G2I, ऐसे कुछ है ओकर आईडी। अगर तुमन ला देखना रही, देख लू, या फिर भाई अगर देखत होबे ना, तो क्लिप ला निकाल के डाल लेबे ते, ठीक है। और चल फिर चलथन नीचे और मोर रूम ला दिखाथन। चल डॉन, चली नीचे। रील बनाबे का रे? हैं? चल ठीक है संगवारी हो, फिर एक रील बनाथन, ओकर बाद जाबो नीचे। वो हमर रूम है, मोर गाड़ी कोना में पड़े, अभी तुमन ला दिखत नहीं, नीचे जाहूँ तब फिर दिखी, तो दिखाथन तुमन ला नीचे जाके मोर गाड़ी और मोर रूम ला, ठीक है। संगवारी हो, वो हरे अपन रूम, ये वाला, ठीक, ये अपन बाइक है, जो मोर बिल्लो रानी ही पास खड़े रहिथे वो, ठीक। ये रूम के एंट्रेंस, ये रूम के भाई 2000 रुपये, ठीक, किराया। और ये पास भगवान वाला है, पास कपड़ा वगैरह रखथन, कूलर, आईना, एमे एक्स्ट्रा सामान है, ये पास खाना बनथे, बेड है, बस ये रूम। ठीक, ये हरे हमर रूम के। ठीक, अब आज अतना कुछ तुहर क्वेश्चन के आंसर देव मैं। और रूम टूर बोले तो भाई, रूम टूर अपन के रूम में बस इतना ही सामान है। ठीक, यही रूम है, जो कि ये पोस्टर एकर बर्थडे के ला यही पास लगा देव मैं, मिरर के जस्ट सामने में बैकग्राउंड बनथे करके। तो आज के व्लॉग यहीं तक, फिर मिलते हैं हमारे नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए बाय बाय।